कहियो ने हमरा देखा देला जीवन में छोटरा के। अभी आप सुन रहे हैं जय माँ काली रिकॉर्डिंग स्टूडियो फुलपरास चौक से। झुमका दलियो नथिया दलियो पायल दूध जोड़ा के। झुमका दलियो नथिया दलियो पायल दूध जोड़ा के। कहियो ना हमरा देखा देला तू की मन में छोटरा के। कहियो ने हमरा देखा देला तू की मन में छोटरा के। डीजे चंदेश्वर पंडित फुलपरास चौक। डीजे चंदेश्वर पंडित फुलपरास चौक। कहियो ने हमरा देखा देला तू की मन में छोटरा के। हमरा संग गेल छेला निर्मले बजरिया के। वतै तोरा कीन देलियो नाक वाला नथुनिया के। हमरा संग गेल छेला निर्मले बजरिया के। वतै तोरा कीन देलियो नाक वाला नथिया के। खाय लगै कीन देलियो गलका गोला गप्पा के। खाय लगै कीन देलियो गलका गोला गप्पा के। कहियो ने हमरा देखा देला तू की मन में छोटरा के। कहियो ने हमरा देखा देला तू की मन में छोटरा के। डीजे चंदेश्वर पंडित फुलपरास चौक। डीजे चंदेश्वर पंडित फुलपरास चौक। कहियो ने हमरा देखा देला तू की मन में छोटरा के। जे कहला हम सब पूछा देलियो। बाइक पर बैठा के तोरा सहरसा हम घुमेलियो। जे कहला हम सब पूछा देलियो। बाइक पर बैठा के तोरा सहरसा हम घुमेलियो। दिसनु सबरिया के याद जो न तोरा के। राइटर बबलू के याद जो न तोरा के। कहियो ने हमरा देखा देला तू की मन में छोटरा के। कहियो ने हमरा देखा देला तू की मन में छोटरा के। जय माँ काली रिकॉर्डिंग स्टूडियो फुलपरास चौक से। 91 13 90 67 65।